शक्तिमान परमेश्वर आज्ञाକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ ସୁନ୍ଦର ସୁଯୋଗ ନିମନ୍ତେ। ଆସନ୍ତୁ ଏ ପ୍ରାତଃ ସମୟରେ ଆମମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦୟା ତାହାଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ସକାଶୁ ଆମ ନୂତନ ଦିନ ଦେଖିଲେ ପୁଣି ତାଙ୍କ ଚରଣରେ ବସି ପାରିଲେ ସେଥି ସକାଶୁ ଆମମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରଶଂସା କରିବା। କାରଣ ପ୍ରଭୁ ଏକମାତ୍ର ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି ପ୍ରଶଂସା ପାଇବା ପାଇଁ। ସେ ଆମମାନଙ୍କର ଯତ୍ନ ନେଲେ ପୁଣି ବାହାରେ ଯିବାରେ ଭିତରେ ଆସିବାରେ ଆମମାନଙ୍କର ସଂଗତି ହେଲେ। ଆସନ୍ତୁ ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇ ପ୍ରଶଂସା କରିବା। କେତେ ଭଲ ମୋର ପ୍ରଭୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ଭଲ ମୋର ଯୀଶୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ପ୍ରେମ ଦେଇ ମୋ କତି ପାଇ ନିଜ ରକ୍ତ ଦେଇ ପ୍ରଭୁ ମତେ କିଣିଲା। କେତେ ଭଲ ମୋର ପ୍ରଭୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ଭଲ ମୋର ଯୀଶୁ, କେତେ ଭଲ। ଯୀଶୁ ମୋ ପ୍ରତିପାଳକ, ଅଭାବ ନାହିଁ ଯେ ମୋର, ସେହି ତ ଶାନ୍ତି ସେହି ମୁକ୍ତି ପଥିକ ମୋ ଚଲା ପଥର। ଯୀଶୁ ମୋ ପ୍ରତିପାଳକ, ଅଭାବ ନାହିଁ ଯେ ମୋର, ସେହି ତ ଶାନ୍ତି ସେହି ମୁକ୍ତି ପଥିକ ମୋ ଚୂଡ଼ାମୟ ସ୍ଥାନେ ସ୍ଥାନେ ଶୟନ କରନ୍ତି। ସ୍ଥିର ଜଳ ପାଖେ ପାଖେ କଢ଼ାଇ ନିଅ ମୁକ୍ତ କରି ଉଦ୍ଧାରିଲା। କେତେ ଭଲ ମୋର ପ୍ରଭୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ଭଲ ମୋର ଯୀଶୁ, କେତେ ଭଲ। ମାତାରୁ ଉଦରୁ ତୁମେ ଅଛ ମୋ ପରମେଶ୍ୱର, ସଂକଟ କାଳେ ବିପଦ ବେଳେ କରିଛ ମତେ ଉଦ୍ଧାର। ମାତାରୁ ଉଦରୁ ତୁମେ ଅଛ ମୋ ପରମେଶ୍ୱର, ସଂକଟ ବେଳେ ବିପଦ ବେଳେ କରିଛ ମତେ ଉଦ୍ଧାର। ଆପଦକୁ ଭୟ ନାହିଁ ତୁମେ ସହବର୍ତ୍ତୀ, ପାଞ୍ଚଣ ବାଡ଼ି ତୁମ ସାନ୍ତ୍ୱନା ଦିଅନ୍ତି। ଯୀଶୁ ମୋର ବଳ, ଯୀଶୁ ହିଁ ଢାଲ, କେତେ ଭଲ ମୋର ପ୍ରଭୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ଭଲ ମୋର ଯୀଶୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ପ୍ରେମ ଦେଇ ମୋ କତି ପାଇ ନିଜ ରକ୍ତି ପ୍ରଭୁ ତୁମେ ମତେ କିଣିଲା।
କେତେ ଭଲ ମୋର ପ୍ରଭୁ, କେତେ ଭଲ, କେତେ ଭଲ ମୋର ଯୀଶୁ, କେତେ ଭଲ। ବାସ୍ତବରେ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଅତି ଭଲ ଅଟନ୍ତି, ଉତ୍ତମ ଅଟନ୍ତି, କାରଣ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିଥିବା ସକାଶୁ ତାହାଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ରକ୍ତ ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ ବିନାଶରୁ ସେ ଉଦ୍ଧାର କରିଅଛନ୍ତି। ଆସନ୍ତୁ ସେହି ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆମମାନେ ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇ ପ୍ରଶଂସା କରିବା। समसेर चारों पे मेरे सुख आराधना, समसेर चारों पे मेरे सुख आराधना, रातों दिन सुबह और शाम मेरे सो आराधना इसकी, आराधना इसकी, आराधना इसको, आराधना इसको, समसे चारों पे मेरे सुको आराधना, रातों दिन सुबह शाम मेरे सुको आराधना, चाहे कुछ भी हो जाओ आराधना में करता रहूं, चंगाई मुझको मिले या ना मिले आराधना में करता रहूं, चाहे कुछ भी हो जाओ आराधना में करता रहूं, चंगाई मुझको मिले या ना मिले आराधना में करता रहूं, आराधना इसकी, आराधना इसकी, आराधना इसको, आराधना प्रभु को, आराधना पिता को, आराधना आत्मा को। ବାସ୍ତବରେ ଆମମାନଙ୍କ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ସଦା ସର୍ବଦା ସେ ପ୍ରାର୍ଥନା ଶ୍ରବଣକାରୀ ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ସେ ଆମମାନଙ୍କୁ ସୁସ୍ଥ ଦିଅନ୍ତୁ କି ନ ଦିଅନ୍ତୁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆମମାନଙ୍କୁ ନିଜର ହୃଦୟ ଦେଇ ତାହାଙ୍କର ପ୍ରଶଂସା କରିବା, ତାହାଙ୍କର ଗୌରବ କରିବା, କାରଣ ସେ ଆମମାନଙ୍କର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ଯଦି ଆମମାନେ କେତେବେଳେ ବି ପରମେଶ୍ୱର ଠାରୁ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଆମମାନେ ଉତ୍ତର ପାଉନାହୁଁ, ତାହେଲେ ତଥାପି ଆମମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରଶଂସା କରିବା ନିହାତି ଦରକାର ଅଛି, କାରଣ ସେ ନ୍ୟାୟବାନ ବିଶ୍ୱସ୍ତ ପ୍ରେମୀ ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। आशीष मुझको मिले मिले आराधना में करता रहूं, गम के बादल या ही खुशियाँ आराधना में करता रहूं, आराधना यीशु की,
सुख आराधना पिता को आराधना आत्मा को आराधना पिता को। ଆସନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇ ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ମହିମା କରିବା। କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, ଯେଉଁ ପ୍ରେମ ଅନୁପମ ଚିରନ୍ତନ, ଯେଉଁ ପ୍ରେମ ପାଇଅଛି ଅନନ୍ତ ଜୀବନ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, ମୁଣ୍ଡରେ କଣ୍ଟା ମୁକୁଟ ପିଠିରେ କରୁଡ଼ା ଛାଟ, ହସ୍ତେ ପାଦେ କଣ୍ଟାର ବିକ, ହେଲ କ୍ଷତ ବିକିତ, ବକ୍ଷରେ ବଛର ଘାତ, ଝରିଲା ରକ୍ତ ଧାର, କ୍ରୁଶେ ପ୍ରାଣ ଦେଲ ମୋ ପାପର ପାଇଁ, ମୁଣ୍ଡରେ କଣ୍ଟା ମୁକୁଟ ପିଠିରେ କରୁଡ଼ା ଛାଟ, ହସ୍ତ ପାଦେ କଣ୍ଟାର ବିକ, ହେଲ କ୍ଷତ ବିକିତ, ବକ୍ଷରେ ବଛାଘାତ, ଝରିଲା ରକ୍ତ ଧାର, ମୋ ପାପର ପାଇଁ କ୍ରୁଶେ ପ୍ରାଣ ଦେଲ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି କ୍ଷମାଦାନ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି ପରିତ୍ରାଣ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ହୋଇଅଛି ପରିବର୍ତ୍ତନ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, କେତେ ଯେ ଦୁଃଖ କଷଣ নীরবে প্রভু সহিল, ମୋ ପରି ପାପୀକୁ ଆପଣାର କଲ, କେତେ ଯେ ଦୁଃଖ କଷଣ নীরবে প্রভୁ ସହିଲ, ମୋ ପରି ପାପୀକୁ ଆପଣାର କଲ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି ସୁଖ ଆଶିଷ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି ସୁଖ ଆନନ୍ଦ, ଯେଉଁ ପ୍ରେମ
କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ ନଥିଲା ପାପର ଲେଶ ତଥାପି ଦୋଷୀ ସାଜିଲ ରକତେ ପାଦ ଧୋଇଲ ମତି ବଞ୍ଚାଇଲ ନଥିଲା ପାପର ଲେଶ ତଥାପି ଦୋଷୀ ସାଜିଲ ରକତେ ପାପ ଧୋଇ ମତି ବଞ୍ଚାଇଲ କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ। हालेलुया। धन्यवाद परमेश्वर प्रभु। हाँ पिता परमेश्वर प्रभु तुम आम को प्रेम कर सकाशु प्रभु तुम आम को सृष्टि कर सकाशु परमेश्वर तुम आम निमते परमेश्वर दोष न था भी दोषी हेल प्रभु तुम्हें से कालवरी क्रूसरे पिता परमेश्वर आम मान पाप निमते से परमेश्वर तुमर निजर प्राण दि आम मान को बंची अछ प्रभु आज भी से क्रूसर रक्त झरुची आज भी सही तुमर से निरीह आखिर प्रभु लोतक झरुअछि प्रभु आम तुमको जानिके सुधा भी परमेश्वर आमे तथापि प्रभु परिवर्तन हेनु पिता परमेश्वर समय चली चली जाऊँगी प्रभु हे मंगलमय राजा परमेश्वर आम जदि बंची अछु केवल तुमरी दया अनुग्रह पाए प्रभु आम जदि पिता परमेश्वर सुरक्षित अवस्था रही अछु केवल तुमरी आशीष पाए परमेश्वर जीवन रे प्रभु खुशी आसु कि दुख आसु कि परमेश्वर कष्ट आसु केवल तुमको गौरव करबा पारिबा प्रभु आम सर्वदा सक्षम हो पारिबु तुम्हें दया कर अनुग्रह कर प्रभु तुमको प्रशंसा करिबारे केते जे आनंद थाए प्रभु तुम्हें प्रशंसनीय परमेश्वर अट जेते प्रशंसा गौरव कले मध्य प्रभु प्रशंसार शेष नाई ए समय प्रभु राजेश प्रधान आज्ञा तुमर हस्ते दिए परमेश्वर प्रभु से असुस्थ थाई मध्य प्रात समय उठी तुमर प्रभु लीडिंग करुअछंती तुमर प्रिय दास को प्रभु तुम्हें ताको परिवार ताका नाम को धरी परमेश्वर बहुगुणित भाव आशीर्वाद कर प्रिय प्रभु आज वाक्य माध्यम तुम प्रिय वक्ता आज्ञा मुख दे आम को आज प्रभु तुम्हें प्राप्त समय तुम से महान वाक्य माध्यम आम पढ़ाई नि पुणी आशा कर प्रभु जेते भाई भौणी मान जोड़ी समस्त नाम को धरी प्रिय प्रभु तुम्हें आशीर्वाद कर धन्यवाद दे क्षुद्र निवेदन केवल प्रिय प्रभु जीशु का नाम रे मागु अच्छी पिता आमीन आमीन। प्रेस लड़ आज्ञा धन्यवाद। धन्यवाद दिए प्रिय भौणी को सुंदर भाव आम को उत्साहित देले गीत द्वारा आम को आराधना गीत आगे नेले आम गोटे करताली दी स्वागत करवा जे आम से उत्साहित देइछन्ती भौणी को आशीर्वाद करंतु एई समय आम आउ प्रार्थना भौणी करिसन्ती आम प्रार्थना करते जीवा नाही समय विलंब आम समय प्रिय वक्ता महोत्सव को आम डाकिबा से आम को माइ सुमधुर वाक्य रखिछन्ती आम को दे कथा कहिबे एई समय आम सहित आम प्रभु गौरव करवा जदि पीटर आज्ञा विषय कि जानते किसी कहे आम स्वागत करवा सी आम उत्साहित देवे ए समय मु समस्त अनुरोध करे जदि उपयुक्त स्थान अच्छा सठिक समय अच्छा समस्त वीडियो ऑन करेंगे आम खुशी लगे वाक्य शुणा समय आम भी प्रभु उपस्थिति अनुभव करवा आदि समय पीटर आज्ञा जदि विषय किसी कहवाक चाहते कहे आम सुमधुर वाक्य से आनी वार्ता आनी आम उत्साहित देवे ए समय पीटर आज्ञा को अनुरोध करे सी आम वार्ता रखिंट सी प्रकाश करने दास को स्वागत करेंगे। रियल मिस्टर ऑफ इंडिया अनुकूल अनुष्ठित प्रातःकाल उपासना उपस्थित प्रत्येक को प्रभु जीशु नाम रे नमस्कार प्रेज द लॉर्ड।
प्रभु को मु धन्यवाद दउछि प्रभु प्रातः काल समय रे तांको पद तले बसिया पई आमान को सुंदर सुजोग देइ अछंती आ वर्तमान आमान को मध्य रे रेवरेंड प्रसाद सूर्य आज्ञा प्रभुंकर वाक्य को परिवेषण करिवे आ तांको विषय मु जहा जानि छि ताहा कहबा पई चाहे जे प्रभु को दासों को प्रभु बहुल भाव रे व्यवहार करू अछंती आमानकर आ गुणपुर रो आ काशीनगर जिबा मझिरे एक गाँ पड़ुछि जे प्रभुଙ୍କ दास अन्य जाति मान मध्य सेवा कार्य करती केवल जड़े पालक ताहा नुहे जड़े उत्तम प्रचारक अटंती जे अन्य जाति मान मध्य विजाति मान मध्य रही सेवा कार्य करने बहुत कष्टकर विषय लोक माने ख्रीस्टियन मान भीतर प्रचार कार्य करती किंतु प्रभुଙ୍କ दास अन्य जाति मान मध्य प्रचार कार्य करती अनेक हजार मान निमंती से सब व्यतिव्यस्त रुहंती चिंतित रुहंती आ जड़े उत्तम सरल एवं प्रभु भयकारी व्यक्ति अछंती आ प्रभु आज दासों को मनोनीत कर जीवंत वाक्य शुणा पाई मुखर तेणु प्रभु को धन्यवाद देवा सहित आ रेवरेंड सूर्य सार को धन्यवाद दउछि एतिकी मात्र थैंक यू जदि किसी प्रार्थना रिक्वेस्ट अच्छी प्रकाश कले आम सब विषय प्रार्थना करे बाकी को आम जीवा नाइ ने परे करिबा मेसेज परे टाइम अधिक हो गेला आ धन्यवाद पीटर आज्ञा आपण सुंदर भाव रे परिचालना दास जो कहले आम समय आम वाक्य मध्य को जीवा आज प्रभु दास जो वाक्य आनी आम गोटे करता दे स्वागत करवा आ प्रभु आम जो वार्ता रखी आम पहुंचाइबे आम प्रत्येक सुस्थ मन सुस्थ आत्मा दे बाकी को शुणा धन्यवाद आज्ञा प्रसाद आज्ञा मु स्वागत करी समय जो वार्ता आनी प्रकाश करेंगे सर्वप्रथमे आम्भमानंकर सृष्टिकर्ता उद्धारकर्ता साहाय्यकारी परमेश्वर को धन्यवाद देवा संगे संगे रियल मिनिस्ट्री फाउंडर बा परिचालक होस्ट महाशय को पुणी आज जूम माध्यम रे जोग देइथिबा समस्त प्रभुंक दास दासी विश्वासी विश्वासिनी प्रत्येक को मोर आंतरिक नमस्कार ज्ञापन करे नमस्कार आपण माने मोर स्वर सुनी पारुछन्ती आज्ञा ठीक अछि बहुत धन्यवाद प्रभु ए प्राप्त काल मध्यरे तांकरी सेवा गौरव करिबा पाई ए जूम प्लेटफॉर्म माध्यम रे आमान को एकत्र करिथिबा हेतु मु पुनर्बार प्रभु को विशेष विशेष धन्यवाद ज्ञापन करे आ निश्चय आमाने समयर आ विलंबरे निश्चय अच्छु समय अनेक हेछि तथापि अल्प समय आमाने ईश्वरन को वाक्य श्रवण करिबा पाई जिबा आ जो प्रकार भाबरे आमानकर होस्ट महाशय आ से मो विषय रे किछि परिचय प्रदान करुथिले वास्तव रे मो से परिचयर आ योग्य नुहे कारण केवल प्रभुंक अनुग्रह दयारु आज पर्यंत प्रभु गुणपुर एवं काशीनगर अंचल मध्य रही तांकरी सेवा कार्य करिबा पाए आ मते सुजोग प्रदान करि अछंती तेबे आपण माननकु मु विशेष धन्यवाद दिए मो परि एक अयोग्य को मो परि एक आ नगण्य को आपणक ए जूम प्लेटफॉर्म मध्य प्रभुंक वाक्यर परिचर्चा करिबा पाए ए सुंदर सुजोग देइथिबा हेतु मु प्रभु को एवं आपण माननकु मध्य विशेष विशेष आ मोर हृदयर कृतज्ञता ज्ञापन करे तेबे आज संक्षिप्त आलोचना निमंते एक विषय मु आपण माननक सम्मुख रे रखिबा पाए चाहूथिली किंतु समय जतिके हेछि मु केते दूर जाई परिबे एहा मो पाए बड़ आ गुटे चैलेंज रो विषय अटे पुणी विशेष करी आजिकार समय रे जो समस्त विषयर वितर्क ख्रिस्टियन समाज मध्य एवं विभिन्न विश्वासी विश्वासिनी मानक मध्य अनेक समय द्वंद्व सृष्टि करी आसुअछि एई प्रकार एक विषय उपरे आलोचना करिबा पाए आ प्रभु मते साहाय्य करी अछंती तेबे आजिर मुख्य आलोचना विषय बाइबल रु दुईटी
ବିରୋଧାଭାସ ପଦ ଉପରେ ମୁଁ ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲି। ବାଇବଲରୁ ମୁଁ ଦୁଇଟି ଆଉ ଭର୍ସ କୁ ମୁଁ ନେଇ ଅଛି ଆଉ ପରସ୍ପର ଅତି ଆଉ ଯଦି ଆପଣ ମାନେ ତାହା ପାଠ କରିବେ ତାହେଲେ ପରସ୍ପର ଟିକେ ବିରୋଧାତ୍ମକ ପରି ପ୍ରକାଶ ହେଇଥାଏ। ଯେମିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ରଖିବି, ପ୍ରଥମ ପଦଟି ହେଉଛି ଦ୍ୱିତୀୟ କରନ୍ଥୀ ପୁସ୍ତକ ତାର 8-9 ପଦରେ ଏ ପ୍ରକାର ଗୋଟେ ବିଷୟ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଆଉ ସେ ଜାଗାରେ ଏ ପ୍ରକାର ଲେଖା ଅଛି, କାରଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଅନୁଗ୍ରହ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଜାଣ, ତୁମ୍ଭେ ମାନେ ଯେପରି ତାହାଙ୍କ ଦରିଦ୍ରତା ଦ୍ୱାରା ଧନବାନ ହୁଅ, ଏଥିପାଇଁ ସେ ଧନୀ ହେଲେ, କିପରି ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଦରିଦ୍ର ହେଲେ। ଏ ପଦଟି ଏହା ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରୁଅଛି ଯେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସେ ଧନୀ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ ଦରିଦ୍ର ହେଲେ। ଆମ୍ଭେମାନେ ଯେପରି ଧନବାନ ହେଇପାରିବା ସେଥି ନିମନ୍ତେ ଆଉ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଧନୀ ହେଲେ ମଧ୍ୟ ଦରିଦ୍ର ହେଲେ। କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ପଦଟି ଆଉ ଯାହା ପ୍ରକାଶ କରେ, ଆପଣ ମାନଙ୍କର ହିତୋପଦେଶ ପୁସ୍ତକ 23-4 ପଦ ଏ ପ୍ରକାର ଭାବରେ ପ୍ରକାଶ କରେ ଯେ ଧନୀ ହେବା ନିମନ୍ତେ ଆପଣାକୁ କ୍ଳାନ୍ତ କର ନାହିଁ। ପୁନର୍ବାର ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିଦେବି, ଦ୍ୱିତୀୟ କରନ୍ଥୀ 8-9 ପଦ ଏହା ପ୍ରକାଶ କରୁଅଛି ଯେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଧନବାନ କରିବା ପାଇଁ ସେ ଦରିଦ୍ର ହେଲେ। କିନ୍ତୁ ହିତୋପଦେଶ 23-4 ପଦ ପ୍ରକାଶ କରୁଅଛି ଯେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ ତୁମେ ଆପଣାକୁ କ୍ଳାନ୍ତ କର ନାହିଁ। ତେବେ ଦୁଇଟି ବିରୋଧାଭାସ ପଦକୁ ନେଇ ଆଜିର ସଂକ୍ଷିପ୍ତ ଆଲୋଚନା, କାରଣ ଆଜିକାର ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ବିଶ୍ୱାସୀ ମଣ୍ଡଳୀ ମାନଙ୍କରେ ମଧ୍ୟ ଲୋକ ଆଜି ବହୁତ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଅଛନ୍ତି। ସେମାନେ ଧନବାନ ହେବେ ନା ହେବେ ନାହିଁ, ସେମାନେ କି ପ୍ରକାର ଧନବାନ ହେବେ, କଣ ହେବେ, କଣ ନାହିଁ। କାରଣ ବାଇବଲର ଅନେକ ଏ ପ୍ରକାର ପଦ ରହିଅଛି ଯୋଉ ପଦ କି ଆମମାନଙ୍କ ବିପରୀତରେ ମଧ୍ୟ ଆଉ ତାହା ତାର ମତ ପ୍ରକାଶ କରି ଆସୁଅଛି। ତେବେ ମୋର ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆଜି ଏଇ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟରେ ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ କେତୋଟି ବିଷୟ ରଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ମୋର ପ୍ରଥମ ବିଷୟ ରହିବ ଯେ କାହିଁକି ପରମେଶ୍ୱର ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଆଉ ଧନୀ ହେବା ପାଇଁ କ୍ଳାନ୍ତ ହୁଅ ନାହିଁ ବୋଲି କହୁଅଛନ୍ତି, ଏବଂ କୋଉ ଧନ ବିଷୟରେ ପରମେଶ୍ୱର ମାନଙ୍କୁ ଏ ପ୍ରକାର ପ୍ରକାଶ କରୁଅଛନ୍ତି, ସେଥିରୁ ମୁଁ କେତୋଟି ବିଷୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରକାଶ କରିବି। ପୁଣି କୋଉ ଧନ ବିଷୟରେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଧନବାନ ବୋଲି ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା ସ୍ୱର ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ଆବାଜ ଆସୁନି। ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା? ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି? ଆଜ୍ଞା ଇୟରଫୋନ ଟା କାଢିଦେଲେ ଭଲ ହବ ଆଜ୍ଞା, ଶୁଭୁନି କିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି? ଶୁଭୁନି ଆଜ୍ଞା। ନାଇଁ, ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି? ଶୁଭା ଯାଉଛି ସାର୍, ତାଙ୍କର ମୋବାଇଲ ର ପ୍ରୋବ୍ଲେମ ଥାଇପାରେ। ମୋର ଆକ୍ଚୁଆଲି ନେଟୱାର୍କ ର ବହୁତ ପ୍ରୋବ୍ଲେମ, କାରଣ ମୁଁ ଗୋଟେ ରିମୋଟ ଜାଗାରେ ରହେ ଯୋଉଠି କି ପ୍ରାୟ 2-3 କିଲୋମିଟରରେ ଆମମାନଙ୍କର ଟାୱାରଟା ଅଛି। ତେଣୁ ମୁଁ ବହୁତ ଦୁଃଖିତ। ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ଆପଣ ମାନଙ୍କ ପାଇଁ, ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଭୁଛି ଆଜ୍ଞା? ଧନ୍ୟବାଦ। ଆସନ୍ତୁ ସଂକ୍ଷିପ୍ତରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଆମେ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟକୁ ଯିବା। ମୁଁ ଛୋଟ କରି ପ୍ରାର୍ଥନା କରିବି, ତାପରେ ଆମେ ଆଲୋଚନା ମଧ୍ୟକୁ ଯିବା। ମହିମାମୟ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା, ତୁମରି ପବିତ୍ର ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଗୌରବ ନାମକୁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ କରୁଅଛୁ। ଦୟା ଅନୁଗ୍ରହ କରି ପ୍ରଭୁ ଏ ସୁନ୍ଦର ସମୟ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଅଛ। এই ଜୁମ୍ ପ୍ଲାଟଫର୍ମ ମାଧ୍ୟମରେ ତୁମରି ବାକ୍ୟର ସେବା କରୁ କରୁ ପ୍ରଭୁ, এই ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଆମେ ତୁମର ହସ୍ତରେ ସମର୍ପିତ ହଉଛୁ।
नेटवर्क रो जो समस्त इश्यू रही अछि तुम हस्तरे दउछ बापा जहाँ भी प्रभु तुम वाक्यर परिचर्चा रे किछि बाधार कारण होछि समस्त विषय को तुम्हें परिष्कार करो एवं तुम्हें ऊर्ध्वरु प्रभु तुम पवित्र आत्मा द्वारा हाँ पिता मो हृदय तुम्हारी वाक्य प्रदान करो एवं उपस्थित मो प्रत्येक को तुम्हें वाक्य दे आशीर्वाद करो प्रार्थना शुणिल धन्यवाद दे महिमा संभ्रम गौरव तुमको दे यीशु को नाम रे मागिले आमेन। प्रभु आमान को दया अनुग्रह करी ए सुंदर अवकाश दे अछंती तांकरी वाक्यर परिचर्चा करिबा पाई तेबे मोर मुख्य अंश होची जे दुईटी विरोधाभास बाइबल रो दुईटी विरोधाभास पद उपरे मु आज आलोचना करिबा पाई चाहुथिले बोधे अनेक लोक शुणी पारि नांती ऑडियो रो प्रॉब्लम थिबा हेतु पुनर्बार मु मने पकई देबा पाई चाहे द्वितीय करंदी पुस्तक 8-9 पद प्रकाश करे जे आम्भे माने जेपरि धनवान हेबा एथि पाए से धनी हेले मध्य आपना को दरिद्र कले एवं द्वितीय पदटी एई प्रकार थिला जहा कि हितोपदेश पुस्तक 23-4 पद तुम्भे माने धनी हेबा पाए आपना को क्लांत कर नाही ए दुईटी पद गोटे जगह लेखा अछि आपण माने धनवान होंतु बोली आउ गोटे जगह लेखा अछि तुमे धनी हेबा पाए आपना को क्लांत कर नाही बोली तेणु ए दुईटी विषय को किपरि परिष्कार कर जिवो एवं ए दुईटी विषय रे आमने जे प्रकार द्वंद्व रे न रही आमने सफा भाव रे ईश्वरक वाक्य रो आकु परिचर्चा करबा से ऊपर मोर आज आलोचना रही अछि तेबे मु प्रथमे आपण मानकु कहिबा पाई चाहे जे जदि आमे माने धनवान हेबा पाई यीशु ख्रीष्ट आउ से निजे दरिद्र हेले तथापि काहे की वाक्य प्रकाश करू अछि जे तुम्हे माने धनी हेबा पाई आपना को क्लांत कर नाही बोली ए प्रकार एमती कौन विषय रही अछि जहा पाई कि आमे आउ धनी हेबा पाई क्लांत हेबा नाही तार अल्प किछि केतोडी विषय मो आपनक सम्मुख रे रखिबा पाई चाहे काहे की वाक्य कहे जे आपण माने धनी हेबा पाई क्लांत हुवंतु नाही बोली कारण ए प्रकार कौन ख्रीष्टीय जीवन पाए ख्रीष्ट विश्वासी मानक पाए प्रभुंक दास मानक पाए एपरि कौन विषय रही अछि जोथि पाए कि आमान को ईश्वरक वाक्य प्रकाश करू अछि जे आपण धनी हेबा पाए क्लांत हुवंतु नाही मु नंबर 1 कहिबी काहे कि एहा मान को मना करे काहे कि आमान को क्लांत हुओ नाही बोली कहूछि प्रथम कथा होछि माथ्यू पुस्तक 6:24 पद एही प्रकार प्रकाश करे अवश्य समय स्वल्पता हेतु मु पढ़िबा पाए आ अनुरोध करि पारो नाही कारण मोर बहुत विषय कहिबार अछि किंतु पढ़िले अनेक समय विलंब हेबार आ चांस अछि तेणु मु आपनकु कहि जिबी दया पूर्वक ध्यानर सहित सुनंतु प्रथम विषय अछि माथ्यू पुस्तक तार 6:24 पद ए प्रकार प्रकाश करे तुमे ईश्वर ओ धनर दास हेई पारिबो नाही तुमे ईश्वर ओ धनर दास हेई पारिबो नाही मोर प्रिय प्रभुंक लोक माने एई जगह आमे देखु अछु काहे कि आम माननको धनी हेबा पाई क्लांत हो नै बोली कहिबार उद्देश्य होछि जदि आमे धन को लोभ करिबा बा धन को प्रेम करिबा ताहले एई जगह एक सुंदर विषय प्रकाश करा जाउ अछि जे आमे ईश्वरंक दास हेई पारिबा नाही मु बाइबल रो आपन को गोटे प्रमाण देबी जे प्रकार की गिहेजी से धन को लोभ कले एवं ईश्वरंक दास पदरु से विच्युत हेले तेणु मोर प्रिय प्रभुंक लोक माने आमे मने रखिबा आवश्यक जे जेते बेले ए जगत रे आमे वास करू अछु धनर लोभ धनर लालसा आमानक पय यथेष्ट रही अछि किंतु आमे मने रखिबा दरकार जे आम माने प्रभुंक सेवक भाव रे थिबा हेतु आम पाए प्रभु सकल विषय चिंता करंती तेणु विशेष करी आम माने मने रखिबा जे प्रथम विषय एथि पाए आमे धनी हेबा पाए क्लांत हेबा नै कारण ताहा आम मान को प्रभुंक दास पदरु विच्युत करिबारे बहुत संभावना अछि मोर द्वितीय पॉइंट होची एफएससी पुस्तक 4:19 पद यह प्रकाश करे जो माने धन लोभ करंती से माने
ଅନେକ ଅଶୁଚି କର୍ମ କରିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଅଛି। କାରଣ ଧନ ଲୋଭ ଆମମାନଙ୍କୁ ଅନେକ ଅଶୁଚି କର୍ମ କରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିଥାଏ। ଅନେକ ଅଶୁଚି କାର୍ଯ୍ୟରେ ଲିପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରବର୍ତ୍ତେଇ ଥାଏ। ତେଣୁ ଆମେ ମନେ ରଖିବା ଯେ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ କ୍ଲାନ୍ତ ହେବା ଆବଶ୍ୟକ ନୁହେଁ। କାରଣ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ଭାବରେ ଅଶୁଚି କର୍ମରୁ ଆମେ ଦୂରରେ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ମୁଁ ତୃତୀୟ ବିଷୟ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହିବି, ଯାହାକି ଆଉ ମାଥ୍ୟ ପୁସ୍ତକ 19 ପର୍ବ ତାର 21 ଆଉ 22 ପଦରେ ଲେଖାଯାଏ। ମାଥ୍ୟ ପୁସ୍ତକ 19 ତାର 21 ଏବଂ 22 ପଦରେ ଆଉ ଲେଖାଯାଏ, ସେ ଜାଗାରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଅଛୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଅଛନ୍ତି। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଅଛନ୍ତି, ଆଉ ସେ ତାଙ୍କୁ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସେ ବ୍ୟକ୍ତି ସେଇ କାର୍ଯ୍ୟରୁ ଆଉ ସେ ଓହରି ଯାଉଛନ୍ତି। ଅନେକ ସମୟରେ ଧନ ଲୋଭ ଆମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ବିଷୟ କରିଥାଏ ନା ଆମମାନଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗରୁ ବଞ୍ଚିତ କରିଥାଏ। ସେଇ ପଦଟି ଯଦି ଆପଣ ମାନେ ପଢିବେ ଆଉ ସେଇ ଜାଗାରେ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖା ଅଛି। କାରଣ ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତି ଅନନ୍ତ ଜୀବନ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ନିମନ୍ତେ ଯୀଶୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଛନ୍ତି, ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ପାଇବା ପାଇଁ ଯୀଶୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଧନର ଲୋଭ ତାଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରୁ ବଞ୍ଚିତ କରୁଅଛି। ତେଣୁ ମୋର ତୃତୀୟ ବିଷୟ ହଉଛି, ଆମେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ ଯଦି କ୍ଲାନ୍ତ ହେବା ତାହେଲେ ହେଇପାରେ ଆମେ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବାରୁ ବଞ୍ଚିତ ହେବାର ଚାନ୍ସ ଅଛି। ଏବଂ ମୁଁ ଚତୁର୍ଥ ବିଷୟ ଆପଣଙ୍କୁ କହିବି, ଯାହା ଯାକୁବ ପୁସ୍ତକ 5 ପର୍ବର 3 ପଦ এই ପ୍ରକାର ପ୍ରକାଶ କରେ ଯେ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଯେଉଁ ଧନ এই ଶେଷ କାଳରେ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଯେଉଁ ଧନ ଆଉ ସଞ୍ଚୟ କରିଅଛ ସେଥିରେ କଳଙ୍କ ଲାଗିଲାଣି ଏବଂ ସେହି କଳଙ୍କ ଆପଣଙ୍କ ଏବଂ ମୋର ବିରୁଦ୍ଧରେ କଣ ହେବ? ସାକ୍ଷ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବ। ସେଇ କଳଙ୍କ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ମୋର ବିରୁଦ୍ଧରେ ସାକ୍ଷ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବ। ମୋ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଯଦି ଆମେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଲାନ୍ତ କରିବା ଏବଂ ଏ ପ୍ରକାର କଳଙ୍କିତ ଧନ ଯଦି ଆମେ ସଂଗ୍ରହ କରିବା, ତାହେଲେ ସେହି ଧନ ଶେଷ ଦିନରେ ଆମମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସାକ୍ଷ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବ। ସେଇ ଧନ ହିଁ ଆମମାନଙ୍କୁ ସେଇଦିନ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ସେ ଠିଆ ହେଇ ସାକ୍ଷୀ ଦେବ ଆମେ କି ପ୍ରକାର ଭାବରେ ଧନ ସଞ୍ଚୟ କରିଥିଲୁ। ତେଣୁ ଆମେ ସେଥିପାଇଁ ଧ୍ୟାନ ଦେବା ଆବଶ୍ୟକ। ଏବଂ ବିଶେଷ କରି ମାର୍କ ପୁସ୍ତକ 10:21 ପଦ ପ୍ରକାଶ କରି ସେଇ ଜାଗାରେ ପୁନର୍ବାର ସେଇ ଧନୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ, ସେଇ ଧନୀ ଯୁବାଙ୍କ ବିଷୟରେ ଲେଖା ଅଛି ଯେ ଯେତେବେଳେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିକଟକୁ ସେ ଯାଇଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ତାଙ୍କୁ ଏକ ଦୃଷ୍ଟିରେ ଚାହିଁଲେ ଏବଂ ଗେଲ କଲେ ଏବଂ ସେ ତାଙ୍କୁ କହିଲେ, ବାବୁରେ ତୁମର ଆଉ ଗୋଟିଏ ବିଷୟ ଉଣା ଅଛି। କହିଲେ ତୁମର ଆଉ ଗୋଟିଏ ବିଷୟ ଉଣା ଅଛି, ଯାଅ ତୁମର ସର୍ବସ୍ୱ ବିକ୍ରୟ କରି ତୁମେ ଦରିଦ୍ର ମାନଙ୍କୁ ଦାନ କର, ତାପରେ ମୋର ଅନୁଗମନ କର। ମୋର ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସେ ସେଇ କାର୍ଯ୍ୟଟି କରିପାରି ନଥିଲେ, କାରଣ ଲେଖା ଅଛି ସେ ଅତିଶୟ ଧନୀ ଥିଲେ। ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହଉଛି, ଯଦି ଆମ୍ଭେ ମାନେ ଏଇ ଜଗତର ଧନରେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଲାନ୍ତ ଯଦି କରୁଅଛୁ, ମନେ ରଖନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉଣା ପଡିବାର ସମ୍ଭାବନା ଯଥେଷ୍ଟ ଅଛି। ଆମର ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉଣା ପଡିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଅଛି। ତେଣୁ ମୋର ପଞ୍ଚମ ପଏଣ୍ଟ ହଉଛି ଯେ ଆମ୍ଭେ ମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉଣା ପଡିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଅଛି। ଯଦି ଆମେ ଧନ ଲୋଭରେ ଯିବା, ଯଦି ଆମେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ କ୍ଲାନ୍ତ ହେବା, ତାହେଲେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଆମେ ଉଣା ପଡିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଏବଂ ମୋର ଷଷ୍ଠ ବିଷୟ ହଉଛି ଯେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ନୂତନ ନିୟମରେ ପ୍ରକାଶ କରିଅଛନ୍ତି, ଧନୀ ମାନେ ବହୁତ କଷ୍ଟରେ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବେ। ଯାହାକି ଆପଣ ମାଥ୍ୟ ପୁସ୍ତକରେ ଆଉ ତାହା ଦେଖିପାରିବେ ବା ମାର୍କ ପୁସ୍ତକରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଦେଖିପାରିବେ 10:23। କାରଣ এই ଘଟଣା ମାଥ୍ୟ, ମାର୍କ, ଲୁକରେ ମଧ୍ୟ ଉଲ୍ଲେଖ ରହିଅଛି। ତେଣୁ ଯୀଶୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହିଲେ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଯେ ଧନୀ ମାନେ ବହୁତ କଷ୍ଟରେ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବେ। ତେଣୁ ମୋର ଷଷ୍ଠ ପଏଣ୍ଟ, କାହିଁକି ଆମେ ଧନୀ ହେବା ପାଇଁ କ୍ଲାନ୍ତ ହେବା ନାହିଁ? କାରଣ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟରେ ଧନୀ ମାନଙ୍କର ପ୍ରବେଶ କରିବା
बहुत बड़ कष्टकर विषय बा सहज विषय नुहे। एवं मु सप्तम कथा मु आपनकु कहिबे काहेकि आ जणे व्यक्ति आ धनी हेबा पय क्लांत हेबा कथा नुहे। जहाँ लुक पुस्तक तार 8 पद 8 पर्वर 14 पदरे लेखा जाए सेई जगह जहा कि आपण माने पाई परिबे जे बुणाळीर दृष्टांत जणे बीज बुणाळीर दृष्टांत किंतु मु जो पदटी नै अछि से जगह रे अति सुंदर भाबरे आ परिलक्षित अछि ता कंटक भूमि रे पडिथिबा आ सेही जहा कि ताहा प्रकाश करा जाउछ। कंटक भूमि रे पडिथिबा बिहन से कोन हे पादिला नाय नाहाता उठिला नाही कारण सेठी जदि आपण माने पढ़िबे स्पष्ट भाव रे प्रकाश करे धन लोभ कौन करदेला ताकू चापी पकाइला एवं परिपक्व फल उत्पन्न करने को देला नाही बोली स्पष्ट भाव लिखा जाए। तेणु जो माने धनी हेबा पाई क्लांत हेबे से मानंकु धन लोभ परिपक्व फल उत्पन्न करने को देव नाही। तेणु मोर प्रिय प्रभुंक लोक माने मु 7टी पॉइंट आपण मानंकु कहली आ अनेक विषय रही अछि जे काहेकि जणे व्यक्ति ए जगतर धन रे धनी हेबा पाई आ चेष्टा करबा कथा नुहे। नंबर 1 होची जे से धन ओ ईश्वरंक दास हे परिबो नाय। नंबर 2 होची जे धन आम मानको असुचि कर्म करबा पाई प्रवर्तेइबो। मोर नंबर 3 नंबर होची स्वर्ग राज्य रु वंचित करिवार संभावना अछि। 4 नंबर होची जो धन आमे एई जगत रे संचित करू अछु ता आम विरुद्ध रे साक्ष्य देबो। एवं मोर 5 नंबर पॉइंट होची आ धन आम मानंकु उणा करि देबो ईश्वरंक दृष्टि रे। एवं मोर 6 नंबर पॉइंट होची धन आम मानंकु स्वर्ग राज्य रे सहज रे प्रवेश करबा को देबो नाही। एवं मोर 7म नंबर पॉइंट होची धन आम मानंकु परिपक्व फल उत्पन्न करबा को सुजोग देबो नाही। एवं आमे समस्त जानि अछु प्रथम तिमोथी पुस्तक तार 6 पर्व तार 9-10 पदरे आपण मानकु स्पष्ट भाव रे लिखा जाए जे जो माने धन लोभ करिवे धन लोभ समस्त अनिष्टर मूल कारण अटे। एवं केही केही सेटा जदि आपण पढ़िबे केही केही सेथिरे आसक्त होई विश्वास परित्याग करिवे। केही केही सेथिरे आसक्त होई अनेक दुख रे पड़िबे एवं से माने विनाश रूप सागर रे मग्न हेबे। यह संपूर्ण से जगह रे उल्लेख अछि। मु बाइबल रे आपन को गोटे प्रमाण देबी जे धन लोभ रे पड़ी के विनाश हे अछंती। नूतन नियम रे आमे समस्त जानो हननीय एवं सफीरांक विषय से माने धन लोभ करी शेष रे आपना जीवन नष्ट कले। मोर प्रिय प्रभुंक लोक माने प्रभु आमानंकु दया करंतु अनुग्रह करंतु प्रभु आमानंकु आशीर्वाद करंतु। तेबे काहे कि आमे धनी हेबा पाए क्लांत हेबा नाय मोर एई समस्त पॉइंट रहिथिला। आमे एथि पाए आमे धनी हेबा पाए क्लांत हेबा को हबो नाय। किंतु मोर द्वितीय पॉइंट बा आ गोटे जो पद मो आपण मानकु पढेली 2 करंती 8-9 पद सेथिरे लेखा जाए आमे जेपरि धनवान हेबा सेति पाए प्रभु कोन करिसंती आपे दरिद्र हेइछंती। प्रेज द लॉर्ड। तेबे मो आजि ख्रीष्टीय विश्वासी विश्वासिनी मानको एहा कहबा पय चाहे प्रभु एमती भी करूनांती से एपरि अन्यायकारी भी नहंती जे तांको लोक माने सकल दरिद्र हि जानतु बोली। तांको लोक मानको पाखरे किछि न थाउ से एहा कहंती नाय। तेबे की प्रकार धनी माने हेबा आवश्यक को विषय रे माने धनी हेबा आवश्यक ताहा मध्य सेथिरु भी मो केतोडी 7टी पॉइंट कहबी आ शीघ्र शीघ्र मु कहबा पय चाहिबी। तेबे नंबर 1 को विषय रे आपण धनी हेबे जहार आपणकर एवरी पुस्तक 11-26 पद प्रकाश करे ख्रीष्टंकर निंदार सहभागी हेबा धन रे धनी हेबा आवश्यक। ख्रीष्टंकर जो निंदा रही अछि ताहा एक धन अटे। मोर प्रिय प्रभुंक लोक माने आपण माने पाइबे एवरी पुस्तक 11-26 पदरे ताहा स्पष्ट भाबे लिखा जाए ख्रीष्टंक निंदार सहभागी हेबा ख्रीष्टंकर धन सहित समान अछि। आज हमरे केते जण ख्रीष्टंक निमंते निंदा सह करू अछु। यह एक धन अटे। आज्ञा बाइबल यह स्पष्ट भाव रे
प्रकाश करे आमको एई धन रे धनी हेबा आवश्यक। एवं द्वितीय विषय मु आपण मानकु प्रकाश करिबी कलोसिया पुस्तक तार 2:3 पद प्रकाश करे ख्रीष्टंक ज्ञान और बुद्धि रूप धन रे धनी हुंतु। मोर प्रिय प्रभुंक लोक माने द्वितीय धन रे आमे धनी हेबा आवश्यक ताउची ख्रीष्टंक ज्ञान और बुद्धि रूप धन। यह कहिले मु आपनको संक्षिप्त आओ व्याख्या करबा पई चाहे आयुब पुस्तक 28:28 प्रकाश करे सदा प्रभु विषयक भय ज्ञान और कुक्रिया त्याग बुद्धि अटे। एवं मु आपनको व्याख्या निमंते आ गोटे रेफरेंस आपनको मु देबी माथ्यू पुस्तक 7:24 पद प्रकाश करे जे जो माने ईश्वरक वाक्य सुनंती एवं पालन करंती से माने आओ बुद्धिमान गृह निर्माणकारी अटंती। तेणु ख्रीष्टंक ज्ञान और बुद्धि कहले ईश्वर को भय करिबा एवं तांको वाक्य पालन करिबा कुक्रिया त्याग करिबा ए प्रकार धन रे आज माने धनी हेबा आवश्यक। एवं तृतीय विषय मु आपनको कहिबी जहा कि प्रथम तिमोथी 6:18 पद प्रकाश करे सर्व प्रकार सत्कर्म रे धनी हुंतु। आज आम मानकर जीवन रे सत्कर्म रूप धन रहिबा आवश्यक। आमे सर्व प्रकार सत्कर्म रे धनी हेबा आवश्यक। मोर तृतीय पॉइंट थिला। एवं कलोसी पुस्तक 1:27 पद मोर चतुर्थ पॉइंट होची ख्रीष्टंक गौरव रूप धन रे धनी हेबा आवश्यक। शमूएल 2:30 प्रकाश करे जे जो माने ईश्वर को गौरव दियंती ईश्वर से मान को गौरव दियंती। एबे कहबार उद्देश्य आमान को जीवन आमे ईश्वर को केते गौरव प्रदान करूछु गौरव देबारे धनी हेबा आवश्यक। मोर चतुर्थ पॉइंट। एवं मोर पंचम पॉइंट होची एफिसी पुस्तक 2:7 पद ईश्वर को अनुग्रह रे धनी हेबा आवश्यक। ईश्वर अनुग्रह माने धनी हेबा आवश्यक। एवं मोर पंचम पॉइंट होची माथ्यू पुस्तक 13:44 पद स्वर्ग राज्य एक धन अटे। स्वर्ग राज्य एक धन अटे एवं स्वर्ग राज्य पाइबा पाए सेई धन रे लड़ाई तो हेबा पाए आमे धनी हेबा आवश्यक। एवं मोर सप्तम पॉइंट होची याकूब 2:6 पद ईश्वर विश्वास विश्वासी माननकु विश्वास रूप धन प्रदान करिसेंती। तेणु प्रभु आपन दया करंतु अनुग्रह करंतु। प्रभु चाहंती ए सर्व प्रकार धन रे माने धनी हेबा आवश्यक। ए समस्त धन रे आमने धनी हेबा आवश्यक। एवं प्रभु एहा मध्य चाहंती कारण आपण माने जदि देखिबे आ जा उपदेशक पुस्तक 5:19 पद प्रकाश करते जे सदा प्रभु धन प्रदान करंती। सदा प्रभु धन अर्थात ए जागतिक धन मध्य सदा प्रभु प्रदान करंती तांको लोक मानको। कारण प्रथम तिमोथी तार 4:8 पद प्रकाश करे ईश्वर परायणता संतोष भाव युक्त हेले इह काल रे मते क्षमा करिबे टिके नेटवर्क रो पुनर्बार प्रॉब्लम आसी मते सुनि पारछन्ती आज्ञा सुनि पारछन्ती। हाँ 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 सर कोंतु कोंतु सर। ठीक अछि नेटवर्क भी प्रॉब्लम अछि मोबाइल रो मध्य किछि समस्या होउछि। तेबे मो शेष करिबा पई चाहे वास्तव रे आज आलोचना रो मुख्य विषय थिला जे प्रभु चाहंती तांको लोक माने सर्व प्रकार धन रे धनी हुअनु। जहा पुस्तक 9 पर्वर 11 पद एवं आमने
এই জগତରେ ମଧ୍ୟ ଯୋଉ ଧନ ପ୍ରାପ୍ତ ହଉଅଛୁ ତାହା ଆମମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିମନ୍ତେ ଯେପରି ବ୍ୟବହାର କରିପାରିବା। ପ୍ରଥମ ତିମୋଥୀ ପୁସ୍ତକ ତାର 6:17 ପଦ ପ୍ରକାଶ କରେ, ଯେଉଁମାନେ ଇହ କାଳରେ ଧନୀ ଅଟନ୍ତି ସେମାନେ ଯେପରି ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ଆପଣା ଧନକୁ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ସୂର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଆଜ୍ଞା ଶୁଭା ପ୍ରଭୁଙ୍କ ଯାଉନି, ନିମନ୍ତେ ଆପଣା ଧନ ବ୍ୟବହାର। ଆପଣଙ୍କର ଆବାଜ ଆସୁନି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି?